राम राम बेबे, सारी बाहणां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बे म्हारे सारे देखण आले भाण भाइयां नै सब नै राम राम जी। इतनी सहज क्यां तै बोल रहा है? अच्छा बेबे, एक कहाणी सुणाऊंगी। अर या कहाणी है अक इसनै रोज सुण सकै हैं, नित नेम की। जो इस कहाणी नै नेम तै कहवैगा ना, वो देखियो भगवान के क्यूकर पालकियां में जावैगा। अर तै बे दो माँ बेटी थी। वे रोज कहाणी कह्या करती, नित नेम की कहाणी कहती। अर तै एक उनकी साथण उनके खेलण जाया करती। तै वा न्यू देखती कि ये तो माँ बेटी रोज कहाणी कहवैं अर जब रोटी खावैं हैं। अर तै आके अपणी माँ तै बोली, अक माँ, मैं तै नित नेम की कहाणी कह्या करूंगी। वा न्यू बोली के बेटी, तू ब्याहवण जोगी हो रही है, आगे तेरी कौन कहाणी सुणेगा, भूखी मरती हांड्या करेगी, अर तू टाल मार दे नै। बेबे, वा आगी जिद पै। इब उसकी तो अंदर तै न्यू इच्छा हो रही थी, वा रोज देखै थी। अर तै बोली कि ना माँ, मैं तो मानूं ए कोन्या, मैं तो कहाणी कह कर जब रोटी खाऊंगी। अर तै बे बोल्या, ले बेटी, कह ले तो मैं तेरी सुण ल्यूंगी। अर तै बे माँ बेटी रोज कहाणी कहण लाग गी। इब रोज कहाणी कहवैं, वा तो स्याणी हो रही थी, ब्याह तो उसका करणा ही था। फेर बेबे ब्याह दी, ब्याह दी तो आगे गई तो सारे कुणबे नै, इब उसनै न्यू कहवैं, ले बेटी रोटी खा ले। इब नई बहू नै तो सब न्यू राख्या करैं, ले बेटी कसार खा ले, रोटी खा ले। इब न्यू जाणै वे तक शर्माती ना खांती। अर तै बे सब नै न्यू कहती हांडै, जो मतलब उसकी नणद जठाणी जो पा जा, आए मेरी कहाणी सुण ले नै। अर तै टाल ज्या न्यू बोली, मन्नै तो बेबे तेरे जेठ की रोटी बणाणी सै, ड्यूटी पै वार हो ज्यागी। इब नणद ताई कहण लागी, तो नणद बोली के ना भाभी, मैं तो गुड़ियां खेलूं, मेरी तो सारी साथण आ रही हैं। मैं बे उसनै टाल जावैं। अर तै सासू नै कहवै, तै सासू न्यू कहै, मेरा तो धरा ढक्की का ब्याह का काम, सारा काम पड़्या सै। देवर नै कह तो कोई ले जमा जा। हाँ, अर तै बेबे, इब वा तो अपणे नेग क्या ही न कह सकै है। देवर भी टाल गया, भाभी मेरे तो कॉलेज का टाइम हो लिया अर मैं तो जा सूं। इब बे उसनै सोची, तू भूखी ए रह ले, कहाणी ना सुणै तो तू भूखी रह ले। अर तै बेबे रोटी ना खाई उसनै। एक पड़ोसण आई मुंह दिखाई घालण। अर तै उस ताई बोली, ताई, मेरी कहाणी सुण लेगी? न्यू बोली, हाँ बेटी, क्यों ना सुण ल्यूंगी। वा लुगाई स्याणी थी। न्यू बोली, अक जरूर सुणूंगी बेटी, सुणा। अर तै बे उसनै कहाणी सुणाई। कहाणी सुणाई तो कहाणी सुणते के साथ रून तो वा तो भूखी तो मर रही थी, रोटी खा ली। अर तै बोली, ए ताई, मेरी कोई कहाणी ना सुणता, तू मेरी कहाणी सुण जाया करेगी? न्यू बोली, हाँ बेटी, तू मन्नै टाइम बता, उस टाइम आकर तेरी मैं कहाणी सुण जाया करूंगी। अर तै बे वा आवै अर ऊकी कहाणी सुण जावै, अर वा उठ कर रोटी खा ले। इब नणद कै हुई जळन, न्यू बोली के माँ, तू रीझ ले सै, अर या म्हारे कहे तो रोटी ना खाती, मैं कह ल्यूं, अर या रोटी ना खावै। अर तै बोली, माँ, तू न्यू कर, उस मेरी ताई नू पड़ोसण नै नाट जा, अक म्हारै नी आ जाएगी। अर तै न्यू बोली, अक उसनै तो इसा ध्यान ना दिया, बाळक सै कहवै है। अर तै भाज कै आपै न्यू कह, ताई म्हारै मत आया कर, अर म्हारै कोई जरूरत नी आण की। तब वा अपणे आदमी तै बोली, बोल्या, या छोरी तो मन्नै न्यू न्यू कहगी, अक म्हारै मत आया करे, मेरी भाभी नै कहाणी तू नी, उसकी कहाणी सुणन नहीं आवेगी। अर तै वो न्यू बोल्या, स्याणा था, न्यू बोल्या, इसकी माँ नाटै ना, तू जब टाल मार दिए, अर ये बाळक के कहे तो टाल मत मारिए, वा सुण्या आया कर, नादान बाळक सै, अर वा भूखी मरेगी। अर तै बेबे वा चली गई। इब चली गई, एक दिन देखी, दो दिन देखी, बोल्या, देख म्हारी नई बहू धोरै रोज आ जा सै, माँ मेरी ताई नै नाट जा ना। अर तै बेबे वा बोली, बेबे क्यों म्हारै के माणस कोन्या? अर बेबे तू म्हारै मत आया कर, नई नई बहू धोरै तू तो रोज आके बैठ जा सै। अर तै बे दूसरे के घर में जावै भी क्यूकर, उन्हें भी बे टाल कर दी आवण की। इब तीन दिन हो गए, वा तो भूखी मरै अर बे कुछ ना खा, अर बे न्यू कहवैं रोटी खा ले, अर वा खा कोन्या। तब बे धर्मराज का आसण डोल गया। न्यू बोल्या कि इसा कौन माणस नगरी में, अक जो रोटी नी खांता, कई दिन हो गए। अर तै बोल्या, जाओ पालकी लेके जाओ और उसनै ल्याओ, अक वो रोटी क्यों नी खा रहा? तै बेबे पालकी आगी, आगी तै बोले के, चाल बेबे। तै सासू बोली के बेटी, तू इसा के कर्म कर रही सै, जो तेरे ताई पालकी आगी? हे जीनती तो जानती तू ही देखी, मर के तो दुनिया जा सै। अर तब बोली, ए बेटी, मन्ने भी ले चाल। न्यू बोली कि ना माँ, तेरे तो धरा ढकी कार, सारी जिम्मेवारी पड़ी सै। हाँ। तू तो अपनी वे कर ले। फेर बेबे जेठाणी बोली, आए बोला जब मन्ने ले चाल, आए तू तो बहुत भागवान। आए मर के तो देश जावै, तेरी जींदे जी पालकी आ रही, इतनी नादान उम्र में। अर तब बोली, ना बे, तू तो जेठ की रोटी बना ले, अर तेरे, हाँ, जिम्मेदारी तेरी। उसने ड्यूटी पर बाहर हो सै, तन्ने वो छो मावेगा। इब ननद बोली, ए भाभी, मन्ने कुछ काम कोन्या, मन्ने ले चाल, मन्ने बैठा ले। न्यू बोली कि ना ननद, तू तो पड़ोस में चुगली चाटे करे और गुड्डियां खेल ले। हाँ, और तब बेबे उसकी भी टाल होगी। इब पड़ोसन ने देखी, न्यू बोली, आए बेटी, मन्ने भी ले चाल। न्यू बोली, हाँ ताई आ जा, तू बैठ, तन्ने मेरी नितनेम की कहाणी सुनाई, तन्ने मेरा परण पुगाया। अर उड़े भी कंते चालांगे। अर बोला, तू बैठ ले। इबे वा पालकी में बैठा ली। तो उसका आदमी न्यू कहवे, अक रे तू इसी भाग आली, बहू इनका ही भाग आली, अर दे तेरे किसे भाग जागे। अक मर के तो दुनिया जा सै, अर तू जीते जी पालकी में चाली। अर तबे जिसी वा पड़ोसन पालकी में चाली जींदे जी। परमात्मा बेबे सबकी संग की सहेलियां न अर सब ने बे इसी पालकी में सब जाइयो। बहू की गैल पड़ोसन भी तिर गी। पड़ोसन भी तिर गी। अर बे या कहाणी की, अर या कहाणी बेबे इसका नेम ले सके हैं, हर एक साल ताई कह सके हैं, अर फेर इसका उद्यापन कर देवे। धर्मराज की कहाणी। हाँ, अर बे राम राम सबने।